जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर गांव म होवत हवे शहीद वीर नारायण बलिदान दिवस समारोह, जेकर उपलक्ष्य म हमर दुर्ग जिला के जम्मो आदिवासी भाई बहिनी मन हमर ग्राम मोहलई म एकत्रित होए हावे। वैसे तो 10 दिसंबर को शहीद वीर नारायण बलिदान दिवस रथे, लेकिन हमन आज 21 तारीख को मनावत हवन। अउ हमन बहुत ज़्यादा खुश रहेन संगवारी हो, काबर हमर गांव म पहली बार ऐसे कुछ आदिवासी वाले कार्यक्रम होवत रहिसे ना संगवारी हो। कोई चीज़ के लिए एकदम एक्साइटेड रहिबे, त वो चीज़ में कुछ ना कुछ गड़बड़ हो जाथे करके। तो वैसने हमर मन संग होइस संगवारी हो, वो ये कि हमर गांव में रैली भ्रमण नी करान बोल दिस, काबर कि वतका बेरी हमर दुर्ग जिला के विधायक आए रहिसे, त ओकर स्वागत सत्कार में, मतलब, ओला छोड़ के भी हमन नहीं जा सकत रहे हवन। त गांव में रैली नहीं घुमाइस संगवारी हो, जेकर कारण से हमन ला बहुत ज़्यादा दुख होइस हावे, क्योंकि पहली बार हमर गांव में ऐसे कुछ कार्यक्रम होवत रहिसे। प्रस्तुति दे बर तैयार होके चालू कर दे रहे हवन। देख सकथो भैया मन और हमन भी सब झन तैयार होथन। ओकर बाद तैयार होके हमन निकल गए हवन स्टेज की तरफ अपन धुआंधार प्रस्तुति दे बर, जहाँ जाके हमन सबसे पहले एक फैशन शो ला अटेंड करेन, जेमे लइका मन भी मस्त सुंदर सुंदर कपड़ा पहिन के आए रहिसे और फैंसी ड्रेस कंपटीशन होइस हावे। एमे हमन भी अचानक से एंट्री मार देन, कुछ आए जाए नहीं करके। फिर भी इत्तेफाक से संगवारी हो, हमन ह द्वितीय आ गेन हावन दोनों झन भैया और मैं, और हमन ला सर्टिफिकेट और नारियल दे गिसे भैया और मोला। हमन मन के पारी कब आही करके इंतजार करत हे चाय पियत पियत। ओकर बाद फिर हमन मन के डांस के पारी आगे संगवारी हो, जो लोगन मन ला बहुत ज़्यादा पसंद आइस हावे, और लोगन मन ला पसंद आइस तो हमन ला भी बहुत अच्छा लगिस संगवारी हो, और सब बहुत तारीफ भी करिस हावे। ओकर बाद फिर हमन चले गेन खाना खाए बर, और यहाँ पे हमन सब झन खाना खात हन लाइन से बैठ के। बाद फिर भैया मन के घर जाए के पारी आगे, तो रैली में तो नहीं जा सकेन संगवारी हो, त का करबे, रैली के कसर ला हमन घर में उतारत रहे हवन। तो रेला पाटा करते हुए आज के वीडियो ला यहीं तक एंड करथन संगवारी हो। मिलथन अगले वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।